हलिंया दकलय् तज्याःगु च्वापुगु सगरमाथा निगुलिं मोहडा गयेत ताःलानादीम्ह पत्रकार कल्पना महर्जनयात वंगु बुधबाः वर्ल्ड बुक अफ रेकर्डया 10 सिपौ लःल्हात। यलया पत्रकार महर्जन हलिंया हे न्हापांम्ह मिसाम्ह पत्रकार सगरमाथा गयादीम्हय्सिया म्हसीका लिसें नां च्वकेत ताःलाःगु दु। यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् मू पाहां कथं झायादीम्ह संघीय गणतन्त्र नेपाःया न्हापांम्ह राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादवं वर्ल्ड बुक अफ रेकर्डया 10 सिपौ महर्जनयात लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् नुगः खँ तयेगु झ्वलय् वर्ल्ड बुक अफ रेकर्ड नेपालया नायः सागर कटुवालं कल्पना नेपाःया गौरव जूगु धासें मिसापिंके नं आपालं प्रतिभा दःसां समाजं उकिया मूल्यांकन मयाःगु खँ न्ह्यथनादिल। महर्जन दकलय् न्हापांखुसी सगरमाथा थाहां वंगु इलय् म्हं मफयाः थाहां वने मफुगु खःसा निक्वः खुसी दक्षिण मोहडां विक्रम सम्वत् 2075 ज्येष्ठ 9 गते ताःलाकादीगु खः। अथे स्वक्वः खुसी तिब्बती मोहडा उत्तरपाखें विक्रम सम्वत् 2076 ज्येष्ठ 9 गते महर्जनं शिक्षाया माध्यमपाखें बाल विवाह रोकथाम अभियानया उद्घोष सगरमाथा च्वापुगुंपाखें यानादीगु खः। उगु हे इलय् यल महानगरपालिकाया गौरवशाली ग्वसाः कथं यल महानगरपालिका पलिस्था जूगु 100 दँ क्यंगु व वांगमय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया नं 100 दँ क्यंगु लसताय् महर्जनं यल महानगरपालिकाया ल्वःगु दुगु ध्वाँय् व जोशीया किपा सगरमाथाय् तयेत ताःलाकादीगु खः। थ्व हे हुनिं वर्ल्ड बुक अफ रेकर्डया 10 सिपौ नं यल महानगरपालिकां हे लःल्हायेगु ज्याझ्वःया ग्वसाः ग्वःगु खः।